वेलकम टू सिंध एक्सलेंस अकेडमी। अगर तव्हां अञा ताईं चैनल खे सब्सक्राइब न कयो आहे त प्लीज़ चैनल खे सब्सक्राइब कयो त जीअं मुंहिंजी सपोर्ट थी सघे, मोटिवेशन मिले, त जीअं वधीक मां बहितरीनु वीडियोज़ वग़ैरह रिकॉर्ड करे सघां। अॼु जेको असांजो लेक्चर आहे क्लास 7 जी इंग्लिश आहे, यूनिट 3 लैंग्वेज प्रैक्टिस एक्सरसाइज़ 2 आहे, वर्क विद अ पार्टनर एंड कंप्लीट द फॉलोइंग कंडीशनल सेंटेंस। यानी तव्हां पंहिंजे पार्टनर या क्लासमेट सां कमु कयो, उन सां मिली करे के हेठियां कंडीशनल जुमला आहिनि खे मुकमल कयो। रिमेंबर टू यूज़ अ कॉमा आफ्टर द इफ क्लास एंड राइट कंप्लीट सेंटेंस इन योर नोटबुक। जेको यादि रखो, इफ क्लास सां गॾु तव्हां पंहिंजी इफ क्लास सां गॾु कामा यूज़ कयो, जुमला मुकमल करे तव्हां पंहिंजी नोटबुक या फेयर कॉपी में लिखंदा। नंबर 1 आहे, इफ एलिना वर्क्स फास्ट शी विल फिनिश हर वर्क। ठीकु आहे, इहो जेको पेन सां वग़ैरह लिखियल आहिनि, इहे आहिनि जो लास्ट कामा खां पोइ इहो असां ईअं लिखंदासीं, शी विल फिनिश हर वर्क। उन खां पोइ सेकंड आहे, इफ सलीम राइट्स नीटली। हाणे इहा असांजी छा आहे, एक्सरसाइज़ मिलियल आहे, ऐं उन खां पोइ असां लिखंदासीं ही विल गेट गुड मार्क्स। उन खां पोइ असां थर्ड नंबर आहे, इफ द वेदर बिकम्स सनी वी विल गो टू बीच। उन खां पोइ आहे असांजो चौथो नंबर, इफ फादर कम्स होम अर्ली वी विल गो फॉर डिनर। ठीकु, उन खां पोइ असांजो पंजो नंबर आहे, इफ माई वर्क फिनिश बिफोर 5 o'clock आई विल टीच यू मैथ। उन खां पोइ असांजो सिक्स नंबर, इफ द ट्रेन लीव्स ऑन टाइम आई विल रीच बिफोर सनसेट, यानी सिज लहण खां पहिरियां पहुचंदुसि। उन खां पोइ असांजो सतो नंबर आहे, इफ वी हेल्प अदर्स अल्लाह विल हेल्प अस। उन खां पोइ असांजो अठो नंबर, इफ द मिनिस्टर्स डू दियर वर्क द सिटीजन्स विल बेनिफिट। ठीकु, इहा असांजी एक्सरसाइज़ 2 पूरी थी।